नमो तस्स लोकहितस्स तथागतस्स। येँ भृकुटीमण्डप स्थित बुद्ध विहारय् श्रद्धेय भिक्षुपिं विनय नियमपूर्वक स्वलायंकं वर्षावास च्वना बिज्याःगु सम्पन्न जूगु लसताय् भिक्षु महासंघरत्नयात महान कठिन चीवर दानया ज्याझ्वः 2076 साल कार्तिक 9 गते शनिबार खुन्हु न्हिनय् क्वचाःगु जुल। कठिनोत्सव कतिं पुन्हिनिसें सकिमिला पुन्हि तकया दुने छगू विहारय् छक्वः हे जक जुइगु संघयात निमित्त कयाः संघमूलिक दान कथं गुकेइत निश्चित इलय् बी ज्यूगु, बी फइगु कालदान धकाः नं धाइ। स्वयं भगवान बुद्धया इलंनिसें प्रचलित मूल्य व मान्यता, कठिन छगू संस्कृतिया धरोहर कथं थेरवाद संस्कृतिया रूपय् न्ह्यानाच्वंगु सकसिनं स्यूगु हे जुल। कठिनोत्सव स्वयं भगवान बुद्धया इलंनिसें हे न्ह्याना वइच्वंगु थेरवाद बौद्ध सांस्कृतिक धरोहर खः। कठिन चीवर दान, वस्त्र दान, गुलिगुलिसिनं तसकं थाकुक संघर्ष यानाः यायेमाःगु दान धकाः मतिइ तइपिं नं दु। थ्व छगू ग्यसुलाःगु दान, भिक्षु संघयात संघमूलिक कथं बीगु दान, अले थ्व कठिन चीवर दान बीबलय् चीवर वस्त्र नं दान बी, वा संघाति दान बीगु नं प्रचलन दु, अन्तर्वासक दान बीगु प्रचलन नं दु। तर धायेबलय् चीवर दान हे धकाः नं धायेगु याः। गुगु थ्व कठिन चीवर दान भगवान बुद्धं थः शिष्यपिनिगु छगू सुविस्ताया निंतिं, व थें तुं थुगु वर्षावास नीति नियम वसपोलं प्रज्ञप्त याना बिज्याःगु खः। थ्व छगू आध्यात्मिक सुख शान्ति समृद्धिया लागि, धर्म वृद्धिया निंतिं, स्वयं भिक्षु संघया लागि जक मखु, अनुयायी उपासक उपासिकापिनिगु नं धर्म वृद्धि, आध्यात्मिक सुख शान्ति अभिवृद्धिया निंतिं थ्व छगू महत्त्वपूर्ण परम्परा खः। गुगु कठिन चीवर दान स्वयाः न्ह्यः वर्षावासयागु छगू प्रचलित मूल्य मान्यतायात न्ह्याकेया निंतिं तत्कालीन जुजु बिम्बिसार लगायत श्रद्धालुपिनिगु श्रद्धा व आस्थायात स्वयं तथागत शास्तां उचित सम्बोधन यासें गुपिं समकालीन तीर्थंकरपिनि पज्जुषण धकाः नियम दु, उकथं हे भिक्षुपिन्त नं वर्षातया याम वा वया फय्वः जुयाच्वनीगु इलय् उखें थुखें मजूसे छगू हे थासय्, छगू हे आराम, छगू हे विहारय् च्वनाः धर्म अभ्यास यानाः वर्षावास च्वनेगु गुगु प्रावधान जुल, थुकिं हे लिपा कठिन चीवरया छगू अवधारणा विकास जुल। गुगु कठिन चीवर दान प्रदान थौं तक नं उबलय्निसें कथहं लुल्ल तुइक न्ह्यज्यानाच्वंगु छगू थेरवाद सांस्कृतिक धरोहर परम्परा खः। गुगु आः नं बर्मा, म्यानमार धकाः धाइ, थाइल्यान्डय्, श्रीलंका, मेमेथाय् नं, चाहे भारतवर्षय् जु, चाहे बुद्ध जन्मभूमि नेपाल राष्ट्रय् जु, थ्व थासं थासय् थ्व प्रचलित छगू संस्कृति, छगू थेरवाद संस्कृति कथं न्ह्यानाच्वंगु खःसा थुकियात उचित संरक्षण संवर्धन यायेगु अभिभार भिक्षु महासंघयागु, व थें तुं सम्बद्ध अनुयायीपिं, चाहे अनागारिका गुरुमांपिं जु, चाहे श्रद्धालु दातापिं, उपासक उपासिकापिं जु, सकसिनं थुगु कठिन संस्कृतियात बांलाक उचित समयानुकूल थुकियात गय् यानाः कःघायेगु खः, थुकियागु अझ गरिमा छुगु कथं बढे जुइगु खः, थुकिं नं सकसिनं बांलाक ध्यान बियाः न्ह्याये फुसा थ्व कठिन संस्कृति नेपालय् नं छगू बिस्कंया संस्कृतिया रूपय् न्ह्याइगु सुनिश्चित जुयाच्वन। बुद्ध विहारय् वसपोल श्रद्धेय भिक्षु संघयात कठिनोत्सव दानया झ्वलय् दकलय् न्हापां नेपाःया संघ उपनायक भिक्षु बोधिसेन महास्थविर, अखिल नेपाल भिक्षु महासंघया पदाधिकारीपिं, कार्यकारिणी सदस्यपिं, संघ सदस्यपिं, व थें तुं अनागारिका अय्‌यापिं, नेपाःया वयोवृद्ध वसपोल धम्मवती गुरुमां लगायत अनागारिका अय्‌यापिं, व थें तुं श्रद्धालु दाता महानुभावपिं, अले विशेषं कठिन दाता परिवार चन्द्रबहादुर मानन्धर, लक्ष्मी मानन्धर सपरिवार चसांद्वया सपरिवारपिनिगु श्रद्धा आस्था कथं कठिनोत्सव न्ह्याःगु जुलसा कठिनोत्सव न्ह्याकेगु झ्वलय् दकलय् न्हापां नेपाःया संघ उपनायक बोधिसेन महास्थविर समक्ष पञ्चशील प्रार्थना ज्याझ्वः न्ह्याःगु खः। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणී सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणे सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। पञ्चशील प्रार्थना ल्यू बुद्ध गुण, धर्म गुण, संघ गुण, यानि कि त्रिरत्न गुणयात लुमंकेगु ज्याझ्वलय् बुद्ध विहारया हे आवासीय भिक्षु धम्मदत्तपाखें बुद्ध पुजा याका बिज्याःगु जुल। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धगुण, धर्मगुण, संघगुण संस्मरणं ल्यू, बुद्ध पुजां ल्यू, कठिनोत्सवया ज्याझ्वलय् छगू मू ज्या कठिनानिशंस प्राप्त जुइगु कठिन धर्मदेशनाया विषयत कयाः कठिन चीवरया महत्व, विशेषता, थुकियागु आनिशंस छु छु दु ले धइगु विषयत तोखास्थित बुद्धभूमि महाविहारया छम्ह संस्थापक उपप्रमुख भिक्षु कोलित महास्थविरं कठिनानिशंस धर्मदेशना याना बिज्याःगु जुल। भन्तेपिनिगु जीवनय् नं थ्व वर्षावास तिनमनिगु समय तसकं हे महत्व दइच्वनी हं। मेबलय् आध्यात्मिक कथं ला जीवनय् वृद्धि यायेमाः धइगु मेबलय् मनय् मवंसां नं थ्व समयलय् मनय् वनीगु जुल। थ्व वर्षावास तिनमनिगु समय विशेष मनय् वनी। भगवान बुद्धया शिक्षायात लुमना वइ, भगवान बुद्धया विनययात लुमना वइ, नियम धर्मयात लुमना वइ भन्तेपिनि जीवनय्। मेबलय् याये मफुसां नं थ्व 3 महिना शुद्ध रूपं विनय पालन यानाच्वने धकाः मनय् वनी भन्तेपिनि भिक्षु जीवनय्। शुद्ध रूपं विनययात पालन यानाच्वने। अथे तुं शुद्ध रूपं विनय पालन जक मखु, व अवस्थाय् ध्यान भावनाय् लगे जुइ धकाः मनय् वनी। अथें तुं शुद्ध रूपं न्हिं न्हिं हे बुद्ध पुजा याये धकाः मनय् वनी। न्हिं निकः भन्तेपिनिगु जीवनय्, त्यागीपिनिगु जीवनय् भगवान बुद्धया न्ह्यःने च्वनाः सुथय् बहनी बुद्ध पुजा यायेगु चलन थ्व। तर मेबलय् मयाःसां नं वर्षावास समयलय् अधिष्ठान याये धुंकाः थ्व पूवंके हे माः धकाः मनय् वनी भन्तेपिनिगु जीवनय् वर्षावास च्वंपिनि। न्हिं न्हिं जि बुद्ध पुजा याये, न्हिं न्हिं परित्तान पाठ याये, ध्यान भावना याये, व अनुसारं आध्यात्मिक वृद्धि यायेगु ज्या पूवंके धइगु मनय् दइ। भगवान बुद्धया पालय् जूसा 3 महिना थ्व तरिकां आध्यात्मिक वृद्धि यानाः छु जुल? गुलिं भन्तेपिं स्रोतापत्ति फल प्राप्त याना काल। गुलिं भन्तेपिं सकृदागामी फल प्राप्त जुल। गुलिं भन्तेपिं अरहत ज्ञान प्राप्त यात। थुकथं अरहत जुया बिज्याःगु समय स्वल धाःसा भगवान बुद्धया जीवनय्, श्रावक संघपिनिगु जीवनय्, श्राविका संघपिनिगु जीवनय् बुद्धकाल समयलय् स्वल धाःसा थ्व 3 महिना वर्षावासया समयलय् यक्वं भिक्षु संघपिं अरहत ज्ञान प्राप्त याःगु समय खँ दइ जुइ। पूवंकूगु समय जुइच्वनी। ला कम्ति नं स्रोतापत्ति ज्ञान तक प्राप्त याःगु समय जुइच्वनी थ्व वर्षावासया समयलय्। भगवान बुद्धया पालय् भिक्षु जीवनय् व वर्षावासया बारे बिचाः यात धाःसा वर्तमानय् नं अथे हे खः उपासक उपासिका। संसारय् थेरवाद भन्तेपिं गन तक दइच्वनी, भिक्षु संघपिं गन तक संसारय् फैलय् जुइच्वनी, अन तक थ्व वर्षावास च्वनेमाः धइगु मनसाय भन्तेपिंके, भिक्षुपिंके दइगु जुल। वर्षावास समय धइगु भिक्षु संघ व भिक्षु संघपिनि भन्तेपिनि नं उपासक उपासिकापिनि नं निगू पक्षं नं छु जुइ आध्यात्मिक कथं वृद्धि यायेगु समय, मस्यू मथूगु ज्ञान गुण सय्‌केगु समय। थुकथं स्वल धाःसां नं थ्व वर्षावास समय धइगु तसकं हे महत्व दुगु जुल। उकिं वर्षावास पूवंकूसां नं पूवंकी। वर्षावास च्वंम्ह भन्ते नं वर्षावास 3 महिना बांलाक हे च्वना बिज्याइ। तर छुं जुयाः हं, हे उपासक लुमंकादिसँ। वर्षावास ला पूवंकल, तर पवारणयात ल्वःमंकल। पवारण नियम दु भिक्षु जीवनय्। वर्षावास पूवंके धुंकाः व पवारण याये मफुत धाःसा, व पवारण मयाःगु कारणं यानाः छु जुइ? व पवारण मजूगु कारणं कठिन पुण्य कार्य याये फइ मखु उपासक उपासिकापिं। यायेत थाकुयाच्वनी। पवारण मयात धकाः भिक्षु संघं अन दोषारोपण याये धुंकी। वर्षावास ला पूवंकल। त वर्षावासया समयलय् पवारण मजुल छंगु पाखें। ला? उकिं पवारण धइगु नियम गज्याःगु नियम धकाः धाःबलय् शुद्धिकरणया नियम खः थ्व नं छगू। 3 महिना, दिट्ठेवा सुत्तेवा धकाः नं उल्लेख जुइच्वंगु दु। छुं जुयाः अन जिगुपाखें 3 महिना वर्षावास च्वनागु समयलय् जिगुपाखें कमी कमजोर जुल, भूल जुल धाःसा व परस्पर भिक्षु संघया बिचय् च्वनाः परस्पर क्षमा याचना यायेगु नं खः थ्व। थःगु दोषयात खंकाः अन क्षमा याचना यायेगु, शुद्धि जुइगु, शुद्ध जुइगु, अप्वः शुद्ध, यक्व शुद्ध जुइगु समय थ्व। थ्व पवारण शुद्धिकरण जक मखु, भिक्षु संघयागु अन सामग्री नं दुथ्यानाच्वंगु दु। स्वयादिसँ उपासक उपासिका। समग्गानं तपो सुखो धइगु शब्द भगवान बुद्धं लुमंका बिज्यात भिक्षु संघयात। थ्व पवारण याइगु कारणं यानाः भन्तेपिं, भिक्षु संघपिं सकलें नापं च्वनीगु जुल। व कारणं यानाः नं भिक्षु संघपिनिगु थःथःगु कमी कमजोर नं कथं पोख्तयात कने फुगु अवस्था जुल, अन भूल सुधार याये फुगु अवस्था जुल, अन व मेलमिलापया खँ थन दु। मेलमिलापं हे च्वनेगु, मेलमिलापं हे पिहां वयेगु धइगु अर्थ दुथ्यानाच्वंगु दु थन। व जक नं मखु, थ्व पवारणया कारणं यानाः अन निहतमानया गुण वृद्धि जुइगु स्वभाव नं अन प्रकट जुयावइ। निहतमानया गुण प्रकट यायेगु स्वभाव नं थ्व पवारणया कारणं जुइगु जुल भिक्षु संघयात। धाःबलय् पवारण नं पूवंके हे माःगु जुल, छुं जुयाः व कठिन पुण्य कार्य यायेगु जूसा। कठिन सम्बन्धी, कठिनया महत्व बारे वसपोल कोलित महास्थविर भन्तें नं सकसितं ध्वाथुइक धर्म देशना याना बिज्यात। वसपोलयात आपालं आपाः साधुवाद दु। कठिन धर्म देशना याना बिज्याःम्ह वसपोल कोलित महास्थविर भन्तेयात धर्म पुजा लःल्हायेगु ज्या नं क्वचाःगु जुल। साधु, साधु, साधु। धर्म पुजां ल्यू कठिनोत्सवया ज्याझ्वः कथं मूल दान, कठिन चीवर दानया ज्याझ्वः। गुगु कठिन चीवर भिक्षु महासंघयात संघ उद्देश्य तयाः दान बीगु खः। ग्यसु लाःगु, धिसि लाःगु, स्यल लाःगु छगू स्थिर दान, विशेष अवसरय् कालदान कथं कतिं पुन्हि नं ल्यू, सकिमिला पुन्हि तकया दुने छगू विहारय् छक्वः जक दान बीगु, संघयात गौरव तयाः संघयात उद्देश्य दय्काः बीगु दान। थुगु कठिन चीवर दान उपस्थित संघ सदस्यपिं मध्ये दकलय् थकालिम्ह नेपाःया श्रद्धेय संघ उपनायक बोधिसेन महास्थविर समक्ष कठिन दाता परिवारपिनि प्रतिनिधित्व यासें चस्वांद्वया चन्द्रबहादुर मानन्धर, लक्ष्मी मानन्धर सपरिवारपिसं कठिन चीवर सश्रद्धापूर्वक, आस्थापूर्वक भिक्षु संघयात द्वहल प्यूगु जुल। कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिन अट्ठरितुं इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिन अट्ठरितुं इमं कठिन चीवरं भिक्खु संघस्स देम। कठिन अट्ठरितुं। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। विशेषं कठिनदाता चन्द्रबहादुर मानन्धर, अले उपासिका लक्ष्मी मानन्धर, वय्कःपिं चस्वांद्वः, यानि कि चसानया मानन्धर परिवारपिं खः। कठिनदातापिं तसकं लय्ताल। खला वय्कःपिसं कठिन चीवर दान याये धकाः श्रद्धा आस्था तइच्वंगु, जिमि नं कठिन दान याये माल, कठिन दान याये माल धकाः धइच्वनादीगु तःदँ दये धुंकल। कठिन दान याइपिं दातापिं, दातापिनिगु श्रद्धा व आस्था नं तसकं च्वजाः। अय्जुयाः कठिन दान पाः कायेत नं उलि याउँगु मजू। गु चाहिँ नि, न्ह्यवः हे कठिन दान या, कठिन दान या धकाः पाः काये थें तुं जिम्मेवारी काइपिं उपासक उपासिकापिं नं दइ। लक्ष्मी उपासिकाया ला कठिन दान याये मखंकं छु जुइ छु जुइ, उमेर वने धुंकल धकाः खुब न्ह्यःम्ह वय्काच्वंम्ह, छु याये छु याये जुइकाच्वंम्ह, तर थुसी कठिन दान याये खनाः वय्कः तसकं लय्ताः। मनय् तसकं हे स्वां ह्वः। जिं स्वयेबलय् कठिन दाता परिवारपिं मध्ये नं विशेषं लक्ष्मी मानन्धर वय्कःया चाहिँ याउँक हे न्ह्यः वइ। छाय् तःदँ न्ह्यःनिसें थ्व छगू याये मानि, याये मानि धकाः गु मनय् आस्था ब्वलंकाः न्ह्यानाच्वंगु खः, व पू मवंतले छु यायेगु, गय् यायेगु, गुबलय् पूवनी धइगु अज्याःगु मनस्थिति झी सकसितं हे झ्यातु थें जुयाच्वनी। तर गुगु झीसं कामना याइ, गुगु झीसं आकांक्षा याइ, बांलाःगु भिंगु मतिइ तइ, व पूवनीबलय् मनय् स्वां ह्वइ, मन याउँसे च्वनी, कपाय् थें याउँसे च्वनी। अय्जुयाः कठिन दाता परिवारपिं चन्द्रबहादुर मानन्धर, लक्ष्मी मानन्धर सपरिवार, चसांद्वः परिवारपिं तसकं हे लय्ताः। वय्कःपिसं थःगु मनय् धर्म प्रीति उत्पन्न जूगु, मनय् लय्ताः भय्ब्यूगु व अभिव्यक्ति नं वय्कःपिसं याःगु हे खः। आः कठिन दान धइगु यायेमाः धकाः धइ, आः झी भगवान बुद्धया अथे दकलय् तःधंगु कठिन दान थें याः तःधंगु मेगु छुं मदु धकाः धया। अथे बिहार बिहारय् दक्वसिनं धयाच्वंगुलिं आः थ्व याये मन छुइक। आः थ्व कठिन दान याये धकाः 13 न्यादँ दत, अज्ञान आसिया जुयाच्वंगु। आः 13 न्यादँ पाः काये मफयाः थुसी बल्ल बल्ल पाः वल। आः पाः वयाः थुसी पाः कयाः थुसी आः कठिन दान पूवंके धुन। मांया कठिन दान यायेगु न्हापांनिसें इच्छा जुयाच्वंगु, 4-5 वर्ष दये धुंकल। अले बाःनं नं ज्यू धकाः समर्थन यानादिल। अले उकी अवसरय् आः भन्ते नं थ्व वर्षय् कठिन दान यायेगु सुअवसर कौरण्य भन्ते, धम्मदत्त भन्ते व सुदिक्को भन्ते थन वर्षावास च्वनाबिज्याःगुलिं जिमित थ्व कठिन दान यायेगु सुअवसर प्राप्त जूगु खः थ्व वर्षय्। थ्व जिमि न्हापांनिसें थन हे मांया इच्छा यानाच्वंगु, थन अप्वः यानाः बिहारय् जिपिं कठिन दानबलय् नं थन वयाच्वनागु दु बराबर। अय्जुयाः अले मांया थन हे भन्तेयात न्हापांनिसें धयाच्वनाबिज्याःगु। च्यागू महान दानत दु। थ्व मध्ये दकलय् पहिलाया महान दान हे थ्व कठिन दान खः। वयां लिपा अले अष्टपरिष्कार दान नं उकी लाः वः। अकिं व निगुलिं दान याये दुगुलिं जिपिं आः थन फुक्कं लय्ताः वः थौं। फुक्कसितं नं दान याके दुगुलिं भिक्षु महासंघयात कठिन दान, अष्टपरिष्कार दान व थ्व संघ दान याके दुगुलिं जिपिं सकलें लय्ताः वः, सकलें खुसी जू। कठिन चीवर भिक्षु संघयात दान यायेगु, दोहल पीगु ज्याखँ क्वचाये धुंकल। थुगु ज्याझ्वः नं ल्यू अष्टपरिष्कारया दान सुरु जुइ। अष्टपरिष्कार बुद्ध शासनय् थ्व नं छगू महत्त्वपूर्ण दान खः। अष्टमहाकुशल दान धकाः धाइ, चाहे कठिन चीवर दान जु, चाहे अष्टपरिष्कार दान जु, चाहे विहार दान जु, चाहे विहार दय्‌केया निंतिं वा सद्धर्म श्रवणया निंतिं छगू प्लेटफर्मया रूपय् जग्गा दान जू, चाहे बुद्धया मूर्ति हे थजू, चाहे धर्मदान कथं सफू च्वयेगु, प्रचार प्रसारमुखी ज्याखँ यायेगु वा धर्मदान, अथें तुं शौचालय दान, बुद्ध प्रमुख भिक्षु संघयात दान लगायत गुगु च्याता अष्टमहाकुशल दान मध्ये कठिन चीवर दान क्वचाये धुंकूगु जुलसा आः अष्टपरिष्कार दानया ज्याझ्वः खः। निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु। अष्टपरिष्कार दानया लागि छुं दँ न्ह्यवःनिसें अखिल नेपाल भिक्षु महासंघपाखें बुद्ध जन्मभूमि लुम्बिनी परिसरय् थेरवाद बुद्ध विहार गुगु निस्वनेगु निर्माण यायेगु ज्याखँ न्ह्यानाच्वंगु खः। स्वंगू कम्पोनेन्ट, छगू संघावास, छगू गुगु चाहिँ नि तीर्थयात्रीपिं वइबलय् च्वनेगु आवास गृह, व थें तुं चैत्य परिसर। थुपिं मध्ये छगू कम्पोनेन्ट पूर्ण रूपं क्वचालसा आः मेगु कम्पोनेन्ट दय्केगु सुरु जुयाच्वन। चैत्य दय्केगु ला ल्यं हे दनि। अखिल नेपाल भिक्षु महासंघं ग्वाहालि स्वरूप श्रद्धा आस्था कथं आर्थिक सहयोग म्हय्गु संकलन यायेगु तातुनाः अष्टपरिष्कार मार्फत छज्वःया 1500 तका गुगु आर्थिक ग्वाहालि संकलन यानाच्वंगु कथं थ्व गुलि नं अष्टपरिष्कार दान जुयाच्वंगु दु। प्रत्येक विहार विहारय्, थन जक मखु। थन नं गुगु आः थ्व अष्टपरिष्कारं प्राप्त जुइगु गुगु रकम दु, थ्व ब्याक्कं हे लुम्बिनी थेरवाद बुद्ध विहारया लागि हे अखिल नेपाल भिक्षु महासंघयात दोहलः पीगु जुयाच्वन। अय्जुयाः आः थन गुगु अष्टपरिष्कार दान बीपिं दातापिं सकसिगुं नां झ्वलिक कयाहःकथं छलपोल छिकपिं सकसिनं संघ उपनायक बोधिसेन महास्थविर भन्ते नं गुगु वाक्य ल्हाका बिज्याइ। अले अष्टपरिष्कार सकसिनं श्रद्धापूर्वक दान याना बिज्याहुँ दिसँ। अष्टपरिष्कार दानं ल्यू थन झीगु गु कठिनोत्सवय् थीथी कथंयागु ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु खःसा ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु महासंघ, अनागारिका संघ, उपासक उपासिकापिं जक मखु, थन विशेषं गुगु कठिनदाता परिवार, अष्टपरिष्कार दान बीपिं परिवारपिं लगायत थन थ्यनाच्वंगु दु। थुगु बुद्ध विहारया संरक्षक दाता परिवारपिं द्रव्यमान सिंह तुलाधर, भाइराजा साहु, व थें तुं वसुन्धरा तुलाधर सपरिवार, वय्कः परिवारपिनिपाखें लुम्बिनी निर्माण जुयाच्वंगु थेरवाद बुद्ध विहारया लागि गुगु 1 लाख सहयोग रकम भिक्षु महासंघयात द्वलप्यूगु जुलसा, व थें तुं स्वयम्भू वीर सिंह तुलाधर, सत्यदेवी शाक्य परिवारपाखें नं रु 1-1 लाख थौं हे लःल्हाःगु जुल। वय्कःपिन्सं न्हापा नं लुम्बिनी थेरवाद विहारया लागि नं सहयोग रकम लःल्हाये धुंकूगु छलपोल छिकपिं सकसिनं स्यूगु हे खँ खः। आः थन अष्टपरिष्कार दानं ल्यू मेमेगु दान प्रदानया ज्याझ्वः नं न्ह्याइगु हे जुल। विशेषं कठिन चीवर दाता चन्द्रबहादुर मानन्धर, लक्ष्मी मानन्धर सपरिवार, व थें तुं विहारया संरक्षक दाता भाइराजा साहु, विहार निर्माण समितिया उपाध्यक्ष मोतीलाल शिल्पकार, व थें तुं मेमेपिं विहारया दाता परिवारपिं सकलें सकलें थन उपस्थित जुयाच्वंगु थ्व झ्वलय् मेमेगु दान प्रदानया ज्याझ्वः नं न्ह्याइगु हे जुल। झीसं लुमंके माःपिं गुपिसं गुण याना थकल बुद्ध विहारया संस्थापक प्रमुख दिवंगत सुमंगल महास्थविर, व थें तुं जग्गादाता बद्रीमाया मानन्धर, अले थुगु धर्मयात, शासनयात थौं थन तक थ्यंकेया निंतिं योगदान ब्यूपिं महाप्रज्ञा, व थें तुं तःधिकःम्ह भन्ते प्रज्ञानन्द महास्थविर लगायत गुपिं संघनायकपिं दु, शाक्यानन्द महास्थविर, अनिरुद्ध महास्थविर, व थें तुं सुबोधानन्द महास्थविर, बुद्धघोष महास्थविर, अश्वघोष महास्थविर लगायत वसपोल अमृतानन्द भन्ते, सुदर्शन भन्ते, त्रिपिटकाचार्य कुमारकाश्यप भन्ते लगायत बुद्धपाली, धर्मपाली, संघपाली, सुशीला गुरुमां, व थें तुं कमला गुरुमां, द्वः गुणवती, रत्नमञ्जरी लगायत गुलि नं अनागारिकापिं दु, अले दातापिं नं गुलि नं मदये धुंकूपिं गुपिसं बुद्ध शासनयात तिबः बिल। सकसितं लुमंकाः सुगति सहित निर्वाण कामना यासें पुण्यानुमोदन नं याःगु जुलसा पुण्यानुमोदन सकसिनं सामूहिक रूपं हे इदं नो ञातीनं होतु धकाः पुण्यानुमोदन यानाः ज्याझ्वः नं क्वचाय्कूगु जुल। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। पुण्यानुमोदनं ल्यू गुगु नियमित रूपं फुक्क विहारय् श्रद्धालु दातापिसं यथाश्रद्धा उपस्थित भन्तेपिं अनागारिका गुरुमांपिन्त दान यायेगु चलन खः। थ्वया अनुरूप कठिन दाता परिवारपिं नापलाक लिसेलिसें मेमेपिं श्रद्धालु दातापिसं नं थथःगु यथाश्रद्धा उपस्थित भन्ते गुरुमांपिन्त दान प्रदान नं याःगु खः। कठिन चीवर दान खुन्हु उपस्थित जुयादीपिं सकल दाता महानुभावपिन्त नं बुद्ध विहारं आपालं साधुवाद देछाःगु जुल। बुद्ध विहार गुगु पुनर्निर्माण जुयाच्वंगु खः, सकसिनं स्यूगु हे खँ जुल। गुगु पुनर्निर्माण जुयाच्वंगु थुगु बुद्ध विहारया संरक्षक दाता द्रव्यमान सिंह तुलाधर, भाइराजा साहु परिवारपिनिपाखें दकलय् न्हापां सिड मनी कथं गुगु चाहिँ नि पुसा पीगु ज्याखँ वय्कःपिसं हस्तय् यानादीबलय् सकल दातापिं महानुभावपिनिगु श्रद्धा नं क्वसित। वया अनुरूप थौं थुगु हलय् भगवान तथागत शास्तायागु मूर्ति नं थन गुगु चाहिँ नि बिज्याके फत। यद्यपि थुगु हल पूर्ण रूपं क्वमचाःनि, थ्व कठिन दानया लागि हे जक छलपोल छिकपिं उपस्थित महानुभावपिनिगु लागि छगू व्यवस्थापन जूगु खः। गुगु हलया पूर्ण व्यवस्थापन नं संरक्षक दाता परिवारपिसं हे श्रद्धा व आस्थापूर्वक हे न्ह्याकाच्वनादीगु दु। अय्जुयाः संरक्षक दाता परिवार लगायत कठिन दाता परिवार, व थें तुं सकल उपस्थित महानुभावपिन्त नं बुद्ध विहार परिवारं दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका यानाः महान कठिनोत्सव 2076 या ज्याझ्वः सम्पन्न जूगु जुल। भवतु सब्ब मङ्गलम्।